हवा हौ नमस्ते खोइ ल हौ ल हवा हवा नमस्ते बस ल ल अरे नमस्ते गरेको है नमस्ते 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 मजाले नमस्ते अरे फेरि फेरि नमस्ते अप्पै अनि यो बुझ्द रहेछ त्यो कुकुरले त उभी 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 ओए यो कुकुरलाई त नहिर्काउनु है उभी सब फस्टी भन्नु त नमस्ते गरिदिनु भयो नमस्ते नमस्ते उभी नमस्ते नमस्ते कर नमस्ते नमस्ते अनि मात्रै दिनुपर्छ है यसलाई नमस्ते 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 गर नमस्ते एकछिन ल फेरि ल फेरि ल फेरि नमस्ते नमस्ते ओए ल ल ल नमस्ते हौवा उठ अप नमस्ते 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 दिँदैन दिँदैन नमस्ते गर ल ल उभी नमस्ते नमस्ते ल ल हौ हौ नमस्ते कर नमस्ते नमस्ते हावा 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 हौवा हौवा गर्दैन म गएको हौवा हौवा हौ नमस्ते खोइ ल हौ ल हौवा हौवा नमस्ते बस नमस्ते